ओं नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंध अष्टम अध्याय। नमामि अंबिकासुत चरण पंकज सर्वदेवंकर मध्ये नाम विघ्नराज। जार नाम लंबोदर सर्वविघ्नहर किरीट कुंडल कंठे हार मनोहर। तुंगवक्षस्थल दीर्घ सोहे भुजचारी अजय अभय वर पाशांकुशधारी। जाहार प्रसन्न बले जड़ बुद्धि टूटे निर्मल वचन जे स्फुरई कंठ तटे। मोर प्रति प्रसन्न तू हुओ लंबोदर भागवत भाषा मुहि करिबि प्रचार। भक्ति जोग मध्ये जे उत्तम भागवत कहिबि चतुर्थ स्कंधे ध्रुवर चरित। हरि हरि बोल। पंचम बरस बाल घोर तप कला मातार सपत्नी वाक्ये हरिंकी भजिला। पिता जानु आरोहण भंगेरो समने सप्त ऋषि ऊर्ध्वे जाई बसिला गगने। जार घोर तप देखी भृगु मन तोषे धन्य धन्य ध्रुव बोली ऋषि मध्य भासे। जननी सहिते दिशे उत्तर आकाशे दर्शन मात्रे जार सर्व पाप नाशे। जीवित रहि नर सुखे शत समा जार भाव न लभन्ति हर इंद्र ब्रह्मा। ताहार चरित जे शुणन्ति सावधाने सर्व पाप हरे मन रहे विष्णु ध्याने। अशेष अमृत वाणी ध्रुवर चरित कहे विप्र जगन्नाथ भावे भागवत। कहे विप्र जगन्नाथ भावे भागवत। हरि हरि बोल। पुण्य मधुबने सरस्वती तटे रही मैत्रेय कहिले पूर्वे विदुरंकु चाही। दुर्गति तारण भव भय निवारण कहे विप्र जगन्नाथ सावधाने शुण। सर्वशास्त्र जानी से कहई नाना मते ध्रुवर चरित विष्णु भक्त जनहिते। मैत्रेयर आगे पराशर मुनि कही विष्णु जनहिते वैष्णव भाव बही। परतत्व ध्यान रत नित्य शुद्ध चित्ते वैष्णव अग्रणी शिव उमार अग्रते। विष्णुदूते हरि कथा कहिछन्ति जाहा भाषा परिबंधे मोहि प्रकाशिबि ताहा। साधु जने दृढ़ चित्ते एणे कर भाव ए दृढ़ बोईते भव बारिधि तरीब। हरि हरि बोल। विष्णु को आदेशे सृष्टि कले पद्मजोनि मैथुन प्रकाशे शिव शक्ति रूप घेनी। निज कलेवर ब्रह्मा बेनी खंड कले स्वयंभुव मनु सत रूपा प्रकाशिले। मैथुन प्रबंधे उपुजिले पुत्र बेनी
सृष्टि अंश हेतु कन्या तिनि संगे घेनी प्रियव्रत से उत्तान पाद नाम तार सुगुण सुंदर रूपे मोहे तिनि पुर सृष्टि अंशे मनुवंशे बेनी सहोदर प्रजार सृजन कले अनेक प्रकार उत्तान पादर जे होइले पत्नी बेनी सुनीति सुरुचि जे सुंदर गुण घेनी से बेनी पत्नी मध्य सुरुचि सुप्रिया उत्तान पादर चित्ते तार प्रतिदया ताहार उदरे जे उत्तम पुत्र होए रूप गुण सुंदर रे जगज्जन मोहे तार बड़ प्रिय से उत्तान पाद राजा भूषण वसन देई करे दिव्य पूजा अति प्रियतमा से निमिषे न छाड़ई पत्नी सुत स्वभावे गौरव भाव बही सुनीति अप्रिय तार सुत ध्रुव नाम रूप गुण सुंदरे मोहित कोटि काम बेनी सुते बेनी धात्री घेनी थांती नित्ये पितार समीपे द्यंती राज सेवा मते हरि हरि बोल एक दिने सुरुचि उत्तम कर धरी नृपति समीपे मिले प्रिय भाव भरी उत्तम कुकोले देई रहिला अंतरे नृपति सभार मध्य प्रिय भाव भरे एमंत समय धात्री ध्रुव घेनी संगे राजार समीपे मिले प्रिय भाव रंगे उत्तम को कोले देखी ध्रुव स्नेह कला पिता कोले बसिबाकु हस्त प्रसारिला ताहा देखी कोप चित्ते सुरुचि बोलई दुर्भागात नय तोर मुखे लाज नाही आरोहण करी लोडु नृप सिंहासने जे आसन सुपूजित एतिनि भुवने पूर्वतप फले देख उत्तम कुमार नृपवीर्य उपजिला मोहर उदर सेहि राज सिंहासने बसिबाकु एक था विदित भले जानती त्रिलोक निष्ठारे कठोर तप पूर्वे जे करई तप फले लभे से दुर्लभ नर देही जेउ तप जेते भोग करंती जगते कहई बालक तुही शुण एक चित्ते केउ तपे बसिबु तु राज सिंहासने किरीट मस्तके जहीन में सर्वजने जानिली मु पूर्वे तोर किछि तप नाही एणु अभागिनी गर्भे उपजिलु तुही एही अनुमाने तोर अल्प पुण्य जान शुभाशुभ फल अनुमान ए प्रमाण राजार कुमार पणे जन्म तोहर नाना सुख भोगे तोर नाही अधिकार देख ए उत्तम मोर गर्भे जन्म होई नृपासने बसिबाकु योग्य ए अटई ए आसने बसिबाकु इच्छा जेबे तोर किंपा जन्म न लभिलु मोहर उदर मैत्रेय उवाच हेमंत सभारे मध्ये सुरुचि वचन शुणी ध्रुव शोक चित्ते होइला मौन अंतर्गते कंपिला ता हार निज देही अधोमुखे रहिला भूमि की दृष्टि देई अनुचित उचित न कहे नृपमणि सभा मध्य शुणी से सुरुचि गर्भवाणी ताहार गौरवे से जंत्रित चित्त होई
सभा मध्ये एक वाक्य न पारिला कही एमंते नृपति गति भावी ध्रुव मने नृपे नमी धात्री संगे गमिला मौने मार्गे जानते व्याकुले न दिशे दश दिश सर्प प्राय पुण पुण छाड़ई निश्वास मातार समीपे ध्रुव निज पुरे जाई अश्रु बहे लोचनु कंपई तार देही अश्रुकंठ कुंठित वचन गद गदे न स्फुरई वाक्य मुखे अति मन खेदे एमंते पुत्रर मुख सुनीति नाई छन्न चित्ते पचारई धात्री मुख चाही तुझे पुत्र घेनी गलु नृपति समीपे किं पाई रोदन करे अति मन तापे मातार वचन शुणी नृपति नंदन ऊर्ध्वमुखे चाहि रहे विकल बदन पुरजन मुखु शुणी सपत्नी वृतांत सुनीति होइला अति हृदय व्यथित जननी जानिले पुत्र अपमान पाई पिता ठारू होइला ए महादुख बही मुख लक्ष्मी हारत नदी से सुंदर अति दुखे बुड़िला जे मोहर कुमार बेनी करे आकर्षी पुत्र को कोले धरी मस्तकरे कर देई निश्वास संहरी अति म्लान मुख देखी पुत्र कोल करे हृदय लगाई पुछे अति स्नेह भरे मुखे जल सिंची से बदनु पोछे लुह किं पाई रोदन करु मोर आगे कह राजार कुमार तु दुर्लभ प्राणीकर स्वभावे सुंदर गुण अति मनोहर तोते शोक देवा कुके अछई जगते किंपा तु रोदन करू कह मो अग्रते मातार वचन शुणी ध्रुव दुख मने बाष्प गद गद स्वरे कहि वचने ध्रुव वाच शुण गो जननी कहू तोहर अग्रते राज महादेई तू बोलाऊ क्यों मते सुरुचि समाने तोते जानती जगते से राजार प्रिया तू गो दुर्भागा के मनते क्यों मते उत्तम बोलाई तार पुआ मुकी पाओ धम माता सत्य मते कह नृप सिंहासने बसिबा कुबेनी भाई से किंपा होइला योग्य मोर भाग्य नाही तोर पुत्र होई मोहि अधम के मनते से किंपा उत्तम नाम रहिला जगते मोहर सुकृत किंपा एमंत होइला उत्तम उत्तम सुख केमंते पाइला हेमंत पुत्रर वाक्य शुणी न सुनीति पुत्रर वचन प्रश्ने दृढ़तार मति स्तब्धे रही निश्वास छाड़े चिंता भरे स्तब्धे रही निश्वास छाड़े चिंता भरे शिशु को शांति अर्थे कहई मधुरे स्वभावे राजार नीति भले से जानई सपत्नीर हिंसा वाक्य हृदय न गणई स्वभावे सुनीति से तो कहे पुत्रे चाही कहिबी सकल मन देई शुण तुही जानिली नृपति पासे अपमान कथा शुण रे तनय तुही छाड़ मनु व्यथा सुरुचि वचन शुणी नृपति सम्मुखे तुझे ते कहिलु बाबू सत्य ए प्रत्यक्षे सुरुचि शुभगा जैसे राजपाटराणी
सर्वपत्नी मध्ये सेव लई शिरोमणि जन्मांतरे जेणु से अनेक तप कला तप बळे स्वामीर से सुहागिनी हेला जानिली निश्चय मोर पूर्व तप नाही से फले दुर्भागी मोहि राजपत्नी होई पूर्वे तोर भाई जे उत्तम तप कला तप फले नृप सिंहासने से बसिला उत्तम उत्तम पुत्र अति पुण्यतार जन्मिला नृपति सिंहासने अधिकार सुण रे कुमार मणि स्थिर करी मन सावधान होई सुण मोहर वचन जा कहिले तोर माता सत्य कर मने बसिबर वांछा जदि राज सिंहासने जा कहिले तोर माता सत्य कर मने बसिबार वांछा जदि राज सिंहासने तपे हरिपाद पद्म आराधना कर से विश्व पालन पाई सत्व गुणधार परमेष्टि हेले ब्रह्मा जार आराधने जितेन्द्रिय मुनिगण वंदे जा चरणे जेउ भावे पूर्व जन्मे नाना तप करी नाना रूपे भोग भुंजे नर देह धरी चंद्र ज्योति पाट छत्र चामर समेते नृप सिंहासने बसे वाद्यनाद गीते सिंदूरे मंडित शिर राजवृंद मेले मनोगामी तुरंगम चतुरंग बले नथाई व्याधि शरीरे जिए सत समा उत्तम सुजने तार गुणंती महिमा शुभ राज्य राजपणे बसे अकंटके तार जस गुण पुरे इह परलोके जे हरि चरणे सेवा करे नित्य नित्य दुखी जन देखी दया करई से चित्ते सुनिर्मल तत्वज्ञान नित्य जार चित्ते सर्वशास्त्र अभ्यास करई शुद्ध मते रिपुषड वर्ग जिणी सत्वगुणे मती करुणा संपूर्ण दृष्टि वाणी शुद्धाकृति सर्वकाले निरलस गुरुपादे भक्ति सर्वदा सुस्थिर चित्त सुजन आकृति शुचि मने उपासना निर्मल वचन सभा मध्ये सुपंडित अति विद्यावान प्रजार पालन कार्ये अति वीरपण इह परलोक हुए सुजस घोषण हरि हरि बोला बंधु वर्गे धीरपणे अनुव्रते रहे वाणिज्य चतुर वाक्य भावे मन मोहे जोषित प्रणये मृत्यु वचन भाषित ब्राह्मण विषय चित्ते भजई विनीत स्वधर्मे जीवन पोषे निज वृत्ति बही बुद्धंकर भावे जे सात्विक मन देई भागीरथी तीरे बास सुतीर्थे मरण सुख भोगीगण मुख्य अतिथि तोषण बंधुजन संगे भोग करे समतुले दान दक्षिणारे दिन जापई से भले निज विद्या अभ्यासे वर्तई निरंतरे नित्य सेवा करे तात जननी पयरे जस धर्म निरंतरे संचेधन प्राये स्वर्ग अपवर्ग बुद्धि अहंकार बहे
नित्य बसे साधु संगे मित्रे सर्वभूते इतिहास पुराणादि शुणे शुद्ध चित्ते विपदर काले धैर्य बहे नित्य चित्ते संपद आगमे क्षमा बहई निरते विद्या पढ़ी गभीर सागर प्राय रहे पात्रे दान समर्पी उदास भाव बहे जस धर्म लभिबारे नित्य करे मति स्वर्ग मोद शुद्ध फल स्वभावे सुकीर्ति नित्य साधु संग मिले दृढ़े करे आशा पितृमातृपाद पद्मे करई शुश्रूषा दीन जने दया करे साधु कार्ये रत रिपुगण जयकारी भुवने विदित गभीर वचन तार बदनु प्रकाशे उत्तम उदार बुद्धि प्रिय उपदेशे समदर्शन करी प्रकृति धरई एते गुण धरे जार पूर्व तप थाई जेणु पूर्वे तोहर मोहर तप नाही ए जन्मे लोड़िले पुत्र पाइबा ता काहीं मान अपमान जे फलई पूर्व फले एहा न जानिन प्राणी भ्रमंती सयले आपणा अर्जिला कर्म आपणे भुंजई विधातार बोले कर्म अन्यथा नुहई एणु तू न कर शोक कर्म कुआदर मोहर वचने पुत्र कोप तु संहार हेमंते मातार वाणी सावधाने शुणी सुनीतिर पुत्र धीर मने मने गुणी जननी बदन चाही बेनी कर जोड़ी कहे शोक गद गदे माता पादे पड़ी ध्रुववाच जननी मोहर वाक्य मन देई शुण मोते तु बालक प्राय केवे हेन मन पवित्र मनुर वंशे जन्म जेबे मोर उत्तान पादर बीर्जे उदरे तोहर तुझे बोलू तपव्रत संपद कारण कहिबु तोहर आगे स्थिर मने शुण संसारे दुर्लभ पद जेउ तपे पाई निर्जन दुर्गम बने साधिबई मोहि एते मात्र आज्ञा मोते दिय शुद्ध चित्ते आशीर्वाद कर तप साधई जे मन्ते मैत्रेय उवाच एवंत निश्चय वाणी शुणी पुत्र मुखे सुनीति कपोले कर देई मन दुखे एही रूपे ध्रुव वाक्ये दृढ़े शुणी माता पुत्र मुख चाही मने कला गरु चिंता बोलई मोहर गर्भे जात ए कुमर राजार आत्मसंभूत तेजे ए प्रखर क्षत्रिय स्वभाव बहे दुर्गम चरित्र तप फल श्रवणे कल्पिला अंतर्गत तेज विराजई देहे तपन पराए अवश्य गमिव तपे जानिली निश्चय केबे हे न रहिब मोहर वचने न जानी मु उपदेश कहिली अज्ञाने एहार सुंदर मुख न देखी सम्मुखे निमिष कोटिए जुग होइब प्रत्यक्षे कि बुद्धि करिबी पुत्र केमंते रहिब दुर्गम संकट मोते संचिला दैव एमंत विचारी से पुत्रर मुख चाही बोलई सुनीति मने दुख खेद बही शुण पुत्र सावधाने मोहर वचन केबे हे न कर पुत्र तप कुगमन तोते आज्ञा देबाकु मोहर शक्य नाही तु 5 बरस बाल सुकुमार देही तथापि कहिबी शुण सावधान चित्ते राजार नवरे अछि सपत्नी आयते तार वाक्य निर्घाते मोहर प्राण दहे श्रावणर धारा प्राय अश्रुजल बहे एबे तो वन गमन शुणी मोर मन
ସମୁଦ୍ର ତରଙ୍ଗ ପ୍ରାୟ ଉଲ୍ଲୋଳ ନୟନ। ନଦୀ ପ୍ରାୟ ବହେ ଲୁହ କେବେ ହେ ନ ରହେ। କହ ପୁତ୍ର ଏବେ ମୁଁ କି କରିବି ଉପାୟ। ସ୍ୱଭାବେ ମୁଁ ଏକ ପୁତ୍ରୀ ବିଧାତା ଭିଆଣେ। ତୋତେ ନ ଦେଖିଲେ ଚିତ୍ତ ଧରିବି କେଶନେ। ହରି ହରି ବୋଲ। ତୁ ମୋହର ଅନ୍ଧ ଯଷ୍ଟି ତୋର ପଛେ ଥାଇ। ତୋତେ ହରାଇଲେ ମୁହିଁ କେମନ୍ତେ ଜିଅଇଁ। ପୁତ୍ର ଜନ୍ମ ନୋହିବାରୁ ପାଇ ମନେ ବ୍ୟଥା। ତୋର ପ୍ରାପ୍ତି ଅର୍ଥେ କେତେ ପୂଜିଲି ଦେବତା। କୁଚ୍ଛ ଚାନ୍ଦ୍ରାୟଣ ଉପାସୀନ ବ୍ରତ କଲି। ସେ ବ୍ରତ ସାଧନେ ପୁତ୍ର ତୋତେ ମୁଁ ଲଭିଲି। ତୋହର ମୁଖ ଚନ୍ଦ୍ରୋଦୟ ଦେଖି ମୋର ମନ। ସମୁଦ୍ର ତରଙ୍ଗ ପ୍ରାୟ ଉଛୁଳେ ନୟନ। ଆନନ୍ଦ ପୟ ଯେ ପୁରେ ମୋର ବେନିସ୍ତନ। ଗଳିତ ହୁଅଇ ଦେଖି ତୋହର ବଦନ। ତୋର ମୁଖ ନ ଦେଖି ମୋହର ଅଙ୍ଗ ତାପେ। ତକ୍ଷଣେ ଶୀତଳ ହୁଏ ମିଳିଲେ ସମୀପେ। ମୋହର ହୃଦୟ ତୁ ନିଦ୍ରିତ স্তন্যপানে। ବସ୍ତ୍ର ଆଚ୍ଛାଦିତ ଦୁଗ୍ଧ ବୋଧିତ ବଦନେ। ତୋହର ଶୀତଳ ବାକ୍ୟ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଭେ ଯେବେ। ସପତ୍ନୀର ବାକ୍ୟ ତାପ ହୃଦୟ ନ ଭାବେ। ହରି ହରି ବୋଲ। ବିଳମ୍ବ ତୁ ନିଦ୍ରା ଦେଖି ମୋହର ହୃଦୟ। ପଦ୍ମ ଯେହ୍ନେ ଚାହିଁ ଥାଇ ଆଦିତ୍ୟ ଉଦୟ। ବାଳକ ଖେଳଣ ଖେଳା ଖେଳିବାର ଅର୍ଥେ। ଗୃହରୁ ବାହାର ହୋଇ ମିଳୁ ଯେବେ ପଥେ। ତୋହର ବିଳମ୍ବେ ହୃଦେ ବେନିସ୍ତନ ମୋର। ଚଞ୍ଚଳେ ସ୍ରବଇ ଯେହ୍ନେ ମେଘ ଜଳଧାର। ତୁ ଏବେ ତପସ୍ୟା ଅର୍ଥେ ଯିବୁ ଯେବେ ହଟେ। ମୋର ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ ଯେ ମିଳିବ କଣ୍ଠାଗ୍ରତେ। ଅତି ତାପେ ତାପିବି ମୁଁ ତୋହର ଗମନେ। କେମନ୍ତେ ଛାଡ଼ିଣ ପୁତ୍ର ଯିବୁ ତୁହି ବନେ। ଏମନ୍ତ ବଚନ ଶୁଣି ଜନନୀ ବଦନେ। ଚିନ୍ତା ମାତ୍ର ନ ରହିଲା ସେ ଧ୍ରୁବର ମନେ। ହରି ହରି ବୋଲ। ଏମନ୍ତେ ଅନେକ ମତେ ବୋଧିଲେ ସୁନୀତି। ନ ଶୁଣି ସେ ମାତା ବାଣୀ ଧ୍ରୁବ ମହାଜତି। ନିଷ୍ଠୁର ହୃଦୟ ପାଦେ କରି ନମସ୍କାର। ମଙ୍ଗଳ ମୁହୂର୍ତ୍ତେ ଧ୍ରୁବ ହୋଇଲା ବାହାର। ଜନନୀର ମନ ସ୍ନେହ ପଛେ ପଛେ ଗଲା। ଚଳନ୍ତେ ରାଜାର ପୁରେ କେହି ନ ଦେଖିଲା। ବାଳକ ବାଳ ଆଦିତ୍ୟ ପ୍ରାୟ ପଥେ ଯାନ୍ତେ। ଅନୁକୂଳ ପବନ ବହିଲା ଅକସ୍ମାତେ। ପବନେ ଚଳିତ ବନଲତା ତରୁଗଣ। ହସ୍ତ ପ୍ରସାରିଲ ପ୍ରାୟ କରନ୍ତି କଲ୍ୟାଣ। କାନନେ ପଶିଲା ଧ୍ରୁବ ଗୋବିନ୍ଦ ସୁମରି। ଜନନୀ ଚରଣ ଧ୍ୟାନ ହୃଦୟରେ କରି। ଭୂମି କିଏ ନାଇଁ ସେ ଅନେକ ଦୂର ଗଲା। ଗହନ କାନନେ ରାଜପଥନ ପାଇଲା। କ୍ଷୁଧା ତୃଷା ଆକୁଳେ ସେ ଅତି ଦୁଃଖ ମନେ। ବୃକ୍ଷ ତଳେ ବସିଲା ଆଦିତ୍ୟ ଅବସାନେ। ବାଳକ ଭାଳଇ ମନ ଚଉଦିଗେ ଚାହିଁ। କାହାକୁ ପୁଚ୍ଛିବି ମୋର ସଙ୍ଗେ କେହି ନାହିଁ। ବେନି ଚକ୍ଷୁ ବୁଝି ସେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ସୁମରଇ। ବନ୍ୟଜନ୍ତୁ ଭୟେ ଧ୍ରୁବ ପୁଣି ହିଁ ଅନାଇ। ତାର ପୂର୍ବ ତପ ଫଳେ ସେ ଘୋର କାନନେ। ସାୟଂକାଳେ ସମୀପେ ମିଳିଲେ ମୁନି ଜନେ। ପର୍ବତ କାନନ ଧୂମ ଜଳ ଅଗ୍ନିପଥେ। ବାଳ ବୁଦ୍ଧ ବନିତା ଦୁର୍ବଳ ବ୍ୟାଧିଗ୍ରସ୍ତେ। ପୂର୍ବ ଭାଗ୍ୟ ଥିଲେ ପ୍ରାଣୀ ଦୁସ୍ତରୁତ ରଇ। ଭାଗ୍ୟହୀନ ଗୃହେ ଯତ୍ନ କରନ୍ତେ ମରଇ। ରାଜାର କୁମର କାହିଁ କାହିଁ ବନବାସ। ଦୈବ ଘଟଣ ଦେଖ ଧର୍ମର ବିଶ୍ୱାସ। ଏଣୁ ନିଜ କର୍ମକୁ କରିବ ନମସ୍କାର। ଯାହାର ଉପରେ ନାହିଁ ପ୍ରଭୁ ଅଧିକାର। ଯାର ତହିଁ ଶୁଭାଶୁଭ ପୁଣ୍ୟ ବଳ ଥାଇ।
ମନେ ନ କଳ୍ପିଲେ ଅକସ୍ମାତେ ସେ ମିଳଇ ସତ୍ୱରଜତମ ବଳେ କରି ଆକର୍ଷଣ ନାନା ସ୍ଥାନେ କରୁଥାଇ ଗମନାଗମନ ଶରୀର ସମ୍ପଦ ପଦ ବିବିଧ ବେଷ୍ଟିତ ତେଜ ବଳ ସହାୟ ସେ ଉଦ୍ୟମ ସମର୍ଥ ପୁଣ୍ୟ ବଳ ଥିଲେ ସେ ସମସ୍ତ ଫଳ ପାଇ ପୂର୍ବେ ନ ଅର୍ଜିଲେ ଲୋଡ଼ି ପାଇବଟି କାହିଁ ଚକ୍ଷୁ ମେଲି ଚାହାନ୍ତେ ଦେଖିଲା ମୁନିଗଣ ତେଜେ ବିରାଜନ୍ତି ଯେନେ ସୂର୍ଯ୍ୟର କିରଣ ଲଲାଟେ ତିଳକ ଦୁର୍ବା ବେନି करे ଘେନି ଉଭା ହୋଇଛନ୍ତି ଧ୍ରୁବ ଆଗେ ବ୍ରହ୍ମମୁନି କୃଷ୍ଣାଜିନ ପରିଧାନ ପବିତ୍ର ଉତ୍ତରୀ ଉନ୍ମୀଳ ଲୋଚନ ଅକ୍ଷମାଳା करे ଧରି କଷାୟ ବସନ ସୂକ୍ଷ୍ମ ଉତ୍ତରୀ ପ୍ରକାଶେ ସୁଗନ୍ଧ ବିଭୂତି ରୁଚି କଳେବର ଦିଶେ ଅକସ୍ମାତେ ମିଳିଲେ ଅଗାଧ କ୍ଷୀର ନିଧି ତ୍ରୟ କାଳ ଦାତା ଜ୍ଞାନ ଗୁଣେ ଗୁଣ ନିଧି ଅମୃତ ବଚନ କି ବଦନେ ବରସନ୍ତି କ୍ଷୀର ସିନ୍ଧୁ ମଧ୍ୟ ହଂସ ପ୍ରାୟ କଦିଶନ୍ତି ହେମନ୍ତ ମୁନିଙ୍କି ଧ୍ରୁବ ସନ୍ନିଧରେ ଦେଖି ସମ୍ଭ୍ରମ ଚିତ୍ତେ ଉଠିଲା ଆସନ ଉପେକ୍ଷି କପାଳେ କର ସମ୍ପୁଟ ଦେଇ ଦୃଢ଼ ମନେ ମୁନିଙ୍କି ପ୍ରଣାମ କଲା ହରସ ବଦନେ ଆନନ୍ଦେ ମୁନିଙ୍କ ପାଦେ ଧ୍ରୁବ କର ଯୋଡ଼ି कहई कोमल बाणी विनय आचरी हरि हरि बोल ध्रुव वाच उत्तान पादर वीर्ये सुनीति उदरे शरीर बहिली मोहि ए भव संसारे ध्रुव नाम बोलाई अध्रुव नाम मोर निर्मल मानसे मुहि मंदिरु बाहार अनाथ होई मिलिली ए घोर कानने सनाथ होइली एबे तुम्भ दर्शने निर्लज शरीर मोर एणे कार्य नाही वंचित होइली नृप सिंहासने मोहि पूर्वे कोटि जन्मे मुन कली तपरासी एबे चित्त कल्पे नृप सिंहासने बसी एणु मुनिरास चित्ते पशिली बनस्ते स्थिर भावे मन मन रहे अंतर्गते हेमंत ध्रुवर बाणी शुणी मुनि गणे तार मुख चाहिण कहंती जणे जणे स्वभावे मधुराकृति सुखिछि बदन अमृतु अधिक कहे मधुर वचन सदय हृदय बसी ध्रुवर समक्षे अनुरागे मुनि एक हंती एके एके ऋषिगण उवाच अहो बाल विशालाक्ष महाराजा सुत विचारी न पारिलु तोहर अंतर्गत निवेद्य कारण तू आंभर आगे कह तोर वाक्ये आंब चित्ते लागिला संदेह स्वभावे बालक तोर अर्थ चिंता नाही राजपुरे जननीर संगे थाउ तोही आदि व्याधि न देखु तोहर शरीरे निर्वेद कारण कह आंभर छामुरे जुबा काले भोग जेबे न लभंती नरे स्वभावे वैराग्य जात हुए ता शरीरे सप्तद्वीप पतिर तू कुमार स्वभावे कि कारणे कानने पशिलु बाल भावे जुबा नहु वृद्ध नहु व्याधि देहे नाही
ବାଳକାଳେ ଅରଣ୍ୟେ ପଶିଲୁ କାହିଁ ପାଇଁ। ଏମନ୍ତ ପ୍ରକାରେ ଶୁଣି ମୁନିଙ୍କ ବଚନ ଗଦ ଗଦ ବାକ୍ୟେ କହେ ନୃପତି ନନ୍ଦନ। ଧ୍ରୁବବାଚ ଶୁଣି ମାସକଳ ବ୍ରହ୍ମ ମୁନିଗଣ ଧୀରେ ନିର୍ବେଦ କାରଣ କହୁ ତୁମର ଛାମୁରେ। ରାଜସେବା ଅର୍ଥେ ମୋତେ ଜନନୀ ପେଶିଲା ମୋର ଧାତ୍ରୀ ପିତା ଆଗେ ନେଇ ପ୍ରବେଶିଲା। ପିତାଙ୍କ ଚରଣେ ମୁହିଁ ନମସ୍କାର କରି ଉଭା ହୋଇଥିଲି ଧାତ୍ରୀ ବସ୍ତ୍ର କରେ ଧରି। ମୋର ଭାଇ ଉତ୍ତମକୁ ଦେଖି ପିତା କୋଳେ ମୁହିଁ ବସିବାକୁ ଯାଇ ଧଇଲି ଅଞ୍ଚଳେ। ତାହା ଦେଖି ସୁରୁଚି ମୋ ମାତା ସପତଣୀ ଅନେକ ବର୍ଷିଲେ ସେ ସପତ୍ନୀ ଭାବ ଘେନି। ଆପଣା ପୁତ୍ରକୁ କଲା ଉତ୍ତମ ସ୍ୱଭାବେ ଅନେକ ନିନ୍ଦିଲା ମୋତେ ନିନ୍ଦିତ ପ୍ରସ୍ତାବେ। ଅଭାଗିନୀ ଗର୍ଭେ ହେଲା ଜନମ ତୋହର ଦେଖ ଅତି ଭାଗ୍ୟବନ୍ତ ମୋହର କୁମର। ଏ ଗର୍ଭେ ଜନ୍ମିଲେ ନୃପ ସିଂହାସନ ପାଇ ମୋର ଗର୍ଭେ ଜନ୍ମ କିମ୍ପା ନ ଲଭିଲୁ ତୁହି। ତୋହର ମାତାର ପୂର୍ବେ କିଛି ତପ ନାହିଁ ସେ ଗର୍ଭେ ଜନ୍ମିଲୁ ସୁଖ ଲଭିବୁ ତୁ କାହିଁ। ଦୁର୍ଭାଗାର ପୁତ୍ର ହୋଇ ନୃପ ସିଂହାସନେ ତୋର ପୁଣ୍ୟ ନାହିଁ ଏଥି ବସିବୁ କେଶନେ। ଏମନ୍ତ ପ୍ରକାରେ ସେ ଯେ ମୋତେ ନିନ୍ଦା କଲା ଧିକ ଧିକ ଜନ୍ମ ବୋଲି ବହୁ ଝିଙ୍ଗାସିଲା। ମୁହିଁ କାନ୍ଦି କହିଲି ମୁଁ ଜନନୀ ଅଗ୍ରତେ ତପ କରିବାକୁ ମାତା ଆଜ୍ଞା ଦେଲେ ମୋତେ। ବୋଇଲେ ସଂସାରେ ସାର ତପସ୍ୟା କାରଣ ଉଚ୍ଚ ନିଚ ମଧ୍ୟେ ଦେଖ ସଂସାର ଭ୍ରମଣ। ନୃପ ସିଂହାସନେ ଯେବେ ବାଞ୍ଛା ଅଛି ତୋର ଏବେ ନର ଦେହେ ପୁତ୍ର ତପ ସିଦ୍ଧ କର। ଏମନ୍ତ ଜନନୀ ମୁଖୁ ପାଇ ଉପଦେଶ ତପସଧେ ଘୋର ବନେ ହୋଇଲି ପ୍ରବେଶ। ନିର୍ବେଦ କାରଣ ମୁଁ କହିଲି ତୁମ୍ଭ ଆଗେ ବନେ ପଶି ଭାଳଇ ମୁଁ ବାଳକ ସ୍ୱଭାବେ। ହେମନ୍ତ ଧ୍ରୁବର ବାକ୍ୟ ଶୁଣି ମୁନିଗଣ ପରସ୍ପରେ ଚାହିଁ ସେ ବୋଲନ୍ତି ପୁଣ ପୁଣ। ଋଷିଗଣ ଉବାଚ ଦେଖ ଏ କ୍ଷତ୍ରିୟ ତେଜ ସଂସାରେ ଦୁସ୍ତର ବାଳକ ଶରୀରେ ତେଜ ଅତି ଯେ ପ୍ରଖର। ପୁଣି ଧ୍ରୁବ ମୁଖ ଚାହିଁ ବୋଲନ୍ତି ଉତ୍ତର ଆମ୍ଭରେ କି ସାଧ୍ୟ କର୍ମ ତୋର ଉପକାର। ତୋର ମନୋରଥ ଆମ୍ଭେ ଜାଣିବୁ କେମନ୍ତେ ଭ୍ରାନ୍ତି ଛାଡ଼ି କହ ବାବୁ ଆମ୍ଭର ଅଗ୍ରତେ। ଧ୍ରୁବବାଚ ଶୁଣି ମା ଭୋମୁନି ଜନେ ମୋର ମନୋରଥ ପିତାର ଦୁର୍ଲଭ ପୁତ୍ର ଉତ୍ତମ ମୋ ଭ୍ରାତ। ପିତାର ସମୀପେ ବସେ ନୃପ ସିଂହାସନେ ତାହାକୁ ମୋହର କିଛି ଆନ ନାହିଁ ମନେ। ତୁମେ ମୋତେ ସାହା ହୁଅ ଏ ଘୋର କାନନେ ଉପଦେଶ ଦିଅ ମୋତେ ନିସ୍ତାର କାରଣେ। ଶରୀର ବାଳକ ମୋର ବୁଦ୍ଧି ବାଳ ନୋହେ କହିବି ତୁମ୍ଭର ଆଗେ ଚିତ୍ତର ନିର୍ଣ୍ଣୟେ। ମୋର କଥା କହଇତା ଶୁଣି ମୁନି ଜନେ ଯେଉଁ କାରଣରୁ ମୁଁ ପଶିଲି ଘୋର ବନେ। ଯେ ପଦକୁ ପୂର୍ବେ ତପେ କେହି ଲଭି ନାହିଁ ଇନ୍ଦ୍ର ଆଦି ଦେବତାଙ୍କୁ ଗୋଚର ନ ହୋଇ। ତ୍ରିଲୋକ ଉପରେ ସର୍ବ ବନ୍ଦିତ ଯେ ସ୍ଥାନ ତହିଁ ବସି ଭୁଞ୍ଜି ବିକଳ୍ପଇ ମୋର ମନ।
मोर पितृपितामह जाहा न पाइले कल्प कल्पांतरे जाहा न पाइबे भले से भुवने जेउ भावे बसिबई मुहि तहिर उपाय मोते कह भाव बही धन राजभोग मोर प्रयोजन नाही एते कही मुनिंक चरणे प्रणमयी ध्रुवर वचने हरषित मुनिजने अन्य अन्य मिली से कहन्ति तुष्ट मने मरीचि उवाच शुण हो नृपनंदन कहु तोर आगे सर्ववेद पुराणंक शास्त्र अनुभवे विष्णुर चरणे सेवा करे जे निश्चय इह पर लोके सेवांछित फल पाए अन्य देवंकर तप अनुभव स्मरे विष्णुर प्रसन्ने भोग मुंजे निरंतरे अत्रि उवाच अत्रि कहे शुण बाबू सुनीति कुमार नारायण संतोषे निर्मल तपकर से परम पुरुष जाहाकु तोष होई मनर वांछित फल अधिके दियई अक्षय स्थान रे तार हुए अधिकार विघ्न करि न पारंती सुरासुर नर सत्य ए वचन मोर कर हरि ध्यान अल्प दिने लभिबु अक्षय दिव्यस्थान अंगिरा उवाच अंगिरा कहन्ति शुण नृपति कुमार सर्वभावे गोविंद चरणे आश्रय कर विश्ववस्तु अभ्यंतरे जाहार निवास आत्मा रूपे सर्वभूते जाहार प्रकाश अग्रस्थाने बसिबाकू इच्छा जेबे तोर एक मने लय कर श्रीहरि पयर पुल्यस्तवाच परं धाम परं ब्रह्म परापर नाही विश्वबाह्य अभ्यंतरे जार विश्वदेही से हरि चरण ध्यान कर दृढ़ चित्ते त्रैलोक्य दुर्लभ स्थान लभि बुझेवन्ते क्रतुवाच क्रतु कहे शुण आहे मोहर वचन जे यज्ञ पुरुष अंगे एतिनि भुवन ताहार प्रसन्ने जे दुर्लभ लभे प्राणी मुए हा जानई सर्व शास्त्र परिमाणी पुलह उवाच पुलह कहन्ति ध्रुव शुण एक मने इंद्रादि दुर्लभ स्थान लभि भुजे सने घोर तपे विष्णुर चरणे आश्रय कर दुर्लभ आसने बसी भुंज भोग सार विष्णुर चरण सेवा जे जन करन्ति इह परलोके सेवांछित फल पान्ति अन्य देवंकर सेवा फल अल्प दिन विष्णुर सेवन फल अक्षयटी जान वशिष्ठ वाच वशिष्ठ कहन्ति शुण नृपति नंदन तप फले वासुदेव दृढ़े कर ध्यान परम कैवल्यदाता प्रभु चक्रधर जाहार प्रसन्ने तुटे ए घोर संसार शुणी ध्रुव बेनिकर सिरे देई तो से पुण पुण प्रणमिला भक्ति विश्वासे ध्रुववाच
ତୁମ୍ଭ ଉପଦେଶେ ଯେବେ ହରିଙ୍କି ଭଜିବି, ଉପାୟ କହିବା ମୋତେ କେମନ୍ତେ ଲଭିବି। ସାଂଖ୍ୟ ଯୋଗ କିବା ତପ ଜପ ମନ୍ତ୍ର ଧ୍ୟାନେ, ପ୍ରାଣାୟାମ ବଳେ କିବା ନିଶ୍ଚଳ ଆସନେ। ଯେମନ୍ତେ ପାଇବି ଅଳ୍ପ ଦିନ ତପ କରି, ସ୍ୱଭାବେ ବାଳକ ମନୁ ହଇ ବ୍ରହ୍ମଚାରୀ। ଯେଉଁ ଆରାଧନେ ମିଳେ ବିଷ୍ଣୁର ଚରଣ, ପ୍ରସନ୍ନ ବଦନେ ମୋତେ କହ ମୁନିଗଣ। ଋଷିଗଣ ଏମନ୍ତ ବାଳକ ବାକ୍ୟ ଶୁଣି, ସର୍ବମନେ ବିଚାରି କହନ୍ତି ପୁଣ ପୁଣି। ଋଷିଗଣ ବାଚ କହନ୍ତି ହେ ଧ୍ରୁବ ଶୁଣ ନିର୍ବାଣ ପ୍ରକାର, ଯେଉଁ ଆରାଧନେ ନିସ୍ତରନ୍ତି ସୁର ନର। ପ୍ରତ୍ୟାହାର ବଳେ ଯେ ବିଷୟ ଇନ୍ଦ୍ରିଗଣ, ବାହାର ଭିତରେ ମନ କରଇ ଭ୍ରମଣ। ଇନ୍ଦ୍ରିୟ ବିଷୟ ମନ ନିଶ୍ଚଳେ ନିରୋଧୀ, ଗୁରୁ ବାକ୍যେ ସାଧିବ ଯେ ବିଧାନ ସମ୍ପାଦି। ଜାଗ୍ରତ ସ୍ୱପ୍ନ ମଧ୍ୟ ଉଭୟ ଭୁବସ୍ଥାନେ, ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ ନିରୋଧ କରିବ ତତ୍ତ୍ୱଜ୍ଞାନେ। ବାହ୍ୟ ଅନ୍ତେ ଜଳ ଘଟେ ଗଗନ ଯେ ସନେ, ସେହି ଭାବେ ସର୍ବ ଘଟେ ଦେଖ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନେ। ନାଭି ଚକ୍ର ঊର୍ଧ୍ୱେ ଦେଖ 10 ଅଙ୍ଗୁଳେ, ପୀତବର୍ଣ୍ଣ ପ୍ରାୟ ଦିଶେ ହୃଦୟ କମଳେ। ଦ୍ୱାଦଶ ଦଳର ମଧ୍ୟ ପଦ୍ମ ଯେ କେଶର, ଅଗ୍ନି ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ରହେ ମଣ୍ଡଳ ଆକାର। ତାର ମଧ୍ୟ ଧ୍ୟାନ କରି ଚିନ୍ତ ଦିବ୍ୟ ରୂପ, ସର୍ବଭୂତାଶ୍ରୟ ଯେ ପୁରୁଷୋତ୍ତମ କଳ୍ପ। ସେହି ସ୍ଥାନେ ବସତୁ ଆସନ ଦୃଢ଼ କରି, ଦ୍ୱାଦଶ ଅକ୍ଷର ମନ୍ତ୍ର ଜପ ହୃଦେ ଧରି। ଓଙ୍କାର ପ୍ରଥମେ ଭାଗବତ ନାମ ଧରି, ନମୋ ବାସୁଦେବାୟ ତୁ ନିଶ୍ଚଳେ ଉଚ୍ଚାରି। ଦ୍ୱାଦଶ ଅକ୍ଷର ମନ୍ତ୍ର ରାଜଏ ବୋଲାଇ, ଏହି ମନ୍ତ୍ର ଜପିଲେ ପ୍ରସନ୍ନ ଭାବଗ୍ରାହୀ। ଏହି ମନ୍ତ୍ର ପୂର୍ବେ ଜପି ସ୍ୱୟଂଭୁବ ମନୁ, ସୃଷ୍ଟି ହେତୁ ସାଧ୍ୟ କଲା ବ୍ରହ୍ମା ନିଜ ତନୁ। ତାହାରେ ସନ୍ତୋଷ ଯେ ହୋଇଲେ ବାସୁଦେବ, ଯାର ଭାବେ ସାଧ୍ୟ କଲା ସଂସାର ବିଭବ। ଏହି ମନ୍ତ୍ର ଜପ କର ଏକଚିତ୍ତ ହୋଇ, ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନେ ଗଲେ ମୁନି ଉପଦେଶ ଦେଇ। ମୁନିଙ୍କର ଉପଦେଶ ହୃଦରେ ସୁମରି, ହରିଭକ୍ତ ଜନ ଅର୍ଥେ କହିଲି ବିସ୍ତାରି। ସାଧୁ ଜନେ ଏହି ଭାବେ ଦୃଢ଼ କର ଚିତ୍ତ, ସଂସାର ନିସ୍ତାରେ କହେ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ। ସାଧୁ ଜନେ ଏହି ଭାବେ ଦୃଢ଼ କର ଚିତ୍ତ, ସଂସାର ନିସ୍ତାରେ କହେ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ। ହରି ହରି ବୋଲ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थस्कन्धे ध्रुवचरिते नाम अष्टम अध्याय। हरि हरि बोल।